नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। स्वास्थ्य सम्बन्धी नीति दय्केबलय् सरोकारवाला निकाय लिसे सहलह यायेगु स्वास्थ्य मन्त्री भानुभक्त ढकालया प्रतिबद्धता। महिला हिंसा अन्त्य यानाः महिला अधिकार स्थापित यायेत सरकार प्रतिबद्ध जूगु मन्त्री पार्वत गुरुङया धापू। धनुषाय् बम वयाः स्वम्ह सित, अपराधीयात कारबाही यायेगु गृहमन्त्रीया प्रतिबद्धता। काति प्याखंया संरक्षणया लागि 1 करोड तकाया ग्वाहालि यायेगु यल महानगरपालिकाया घोषणा। सागय् निगू स्वर्ण विजेता मन्देव काजी श्रेष्ठयात मध्यपुर थिमि नगरपालिकापाखें हन। व सन् 2050 तक युरोपयात कार्बन उत्सर्जनया हिसाबं तटस्थ यायेगु ईयूया नेतातय्गु सहमति। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। स्वास्थ्य मन्त्री भानुभक्त ढकालं स्वास्थ्य सम्बन्धी नीति दय्केबलय् सरोकारवाला निकायलिसे सहलह यायेगु प्रतिबद्धता प्वंकादीगु दु। स्वास्थ्य सामग्री, उपकरण लिसें रसायन सम्बन्धी प्यकःगु नेपाल मेडिकल एक्सपोया उलेज्या यानादिसें वय्कलं अथे प्रतिबद्धता प्वंकादीगु खः। अथे वय्कलं आः नेपालय् स्वास्थ्य सम्बन्धी अत्याधुनिक मेसिनत दुहां वःगुलिं जटिल ल्वय्या उपचार नेपालय् सम्भव जूगु धयादिल। सन् 2016 निसें नेपाली बजारय् विश्वस्तरीय स्वास्थ्य प्रविधि दुत हयेगु आजु लिसें मेडिकल एक्सपोया ग्वसाः ग्वयागु मेलाया ग्वसाः खलकं धाःगु दु। मेला येँया भृकुटी मण्डपय् शनिबाः सुरु जूगु खः। आइतबाः तक जुइगु मेलाय् मेडिकल, सर्जिकल व डायग्नोस्टिक सहित स्वंगू विधाय् विश्वस्तरीय उपकरण, प्रविधि व प्रयोग जुइगु रसायन सहितया प्रदर्शन याःगु खः। अस्पतालयात माःगु फुक्क उपकरण लिसें शल्यक्रियाया न्हूगु प्रविधि सहित प्रयोगशाला उपकरणयात प्राथमिकता बीगु मेला ग्वसाः खलः समितिं धाःगु दु। मेलाय् राष्ट्रिय लिसें अन्तर्राष्ट्रिय लगायतया मुक्कं 220गू स्टल दु धाःसा नेपाली मेडिकल सामग्री आयातकर्तातय्गु 60गू स्टल तयातःगु दु। अब अहिले म चाहिँ नयाँ नयाँ जिम्मेवारी लिएर आएको छु। नयाँ जिम्मेवारी लिएर आएको बेला धेरै शुभकामना, बधाईले उत्साहित भइराखेको बेला धेरै कुरा बोलेर पछि समीक्षा गर्ने बेलामा पछुतो गर्नुभन्दा तपाईंहरूका कुरा सुनेर नै यो क्षेत्रको कामलाई पनि मैले अगाडि बढाउनेछु। सबैतिरबाट हेरौँ, कमी नहुने गरी अगाडि बढौँ। निजी क्षेत्रलाई सहकार्य गर्ने सन्दर्भमा जनताको सेवामा लाग्ने वातावरण बनाउने कुराका लागि बहुत उदार मनका साथ सरकार सहकार्य गर्ने कुराका लागि तयार छ। महिला, बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मन्त्री पार्वत गुरुङं देशय् महिला हिंसा अन्त्य यानाः समाजय् महिला अधिकार स्थापित यायेत सरकार प्रतिबद्ध जूगु धयादीगु दु। शनिबाः ख्वपय् प्रेमनगर महिला सहयोगी संस्थां याःगु बृहत् रक्तदान लिसें निःशुल्क स्वास्थ्य शिविरय् मन्त्री गुरुङं महिला हिंसायात देय्पाखें अन्त्य यायेत सरकारं रणनीतिक कार्ययोजना दय्काः न्ह्याःवनेगु धयादीगु दु। वय्कलं वर्तमान सरकार जनतालिसे सतीगु सरकार दय्केगु नीति दुगु धारणा नं तयादीगु खः। वय्कलं जनताया हरेक ज्याय् सरकारं ग्वाहालि याइगु धयादिल। अथे हे वय्कलं सामाजिक ज्याय् क्रियाशील जुयाः ज्या यायेत नं सुझाव बियादीगु दु। ज्याझ्वलय् संस्थां सामाजिक ज्या यानाच्वंपिं थीथी व्यक्तितय्त नं हंगु खः। ज्येष्ठ नागरिक र अपाङ्गताको क्षेत्रमा जुन काम गर्नुपर्ने मेरो मन्त्रालयको कुरो छ, म मन्त्रीको हैसियतले र मन्त्रालयको हिसाबले तपाईँ प्रेमनगर महिला सहयोगी संस्थाहरू जस्तो संस्थालाई हामीले अगाडि बढाउन, उहाँहरूको सल्लाह सुझावबाट महिलाहरूको हक हित र अधिकारको निम्ति र अहिले बढिरहेको महिला हिंसाको निम्ति जुन जसरी हामी जानुपर्ने हो, त्यो जानको निम्ति पनि म पक्कै पनि म मन्त्रालयको तर्फबाट हामी यस्ता महिलाहरूको हक अधिकारसँग काम गर्ने सङ्घ संस्थासँग सहकार्य गर्दै, साझेदार गर्दै, तपाईँहरूको सल्लाह सुझावबाट पनि काम गर्ने म विश्वास दिलाउन चाहन्छु। धनुषाय् बम मुयाः स्वम्ह सीगु दु। धनुषाया छारेश्वरनाथ नगरपालिका 5 महेन्द्रनगर बजारय् शुक्रबार चान्हय् बम मुयाः प्रहरी निरीक्षक अमीर दाहाल लिसें स्थानीय 46 दँया राजेश्वर शाह व वय्कःया काय् आनन्द शाह घटनास्थलय् तुं सीगु एसपी राजेन्द्र चौधरीं जानकारी बियादीगु दु। वय्कःया कथं उगु विस्फोटय् लानाः मेपिं स्वम्ह घाःपाः जूगु दु। इमिगु अवस्था तच्वःगु धाःगु दु। अथे घाःपाः जूपिं मध्ये प्रहरी जवान रिजन महतो, सीम्ह छेँथुवा राजेश्वर शाहया मेम्ह काय् प्रकाश व म्ह्याय् अञ्जली खः। शुक्रबार बाचा इलय् राजेश्वरया छेँया चःबिइ लिक्क तयातःगु बम मूगु खः। सनिलय् निसें हे बम तयातःगु हल्ला चले जूगु खः। बम दुगु हल्ला जुसेंलि उगु थासय् बम हे खः कि मखु धकाः जाँच यायेत प्रहरी ज्याकू सखुवा महेन्द्रनगरपाखें प्रहरी पुचः थ्यनेवं हे बम मूगु खः। घटनाय् संलग्न जूगु आशंकाय् प्रहरीं स्वम्हसित ज्वनाः अनुसन्धान यानाच्वंगु दु। गृहमन्त्री रामबहादुर थापां धनुषाय् जूगु शक्तिशाली बम विस्फोटया घटनाय् संलग्न अपराधीयात कारबाही यायेगु धयादीगु दु। घटनाय् लानाः छगू हे परिवारया बौ व काय् नाप छम्ह प्रहरी निरीक्षक सीगु घटना आततायी जूगु धासें वय्कलं सामाजिक सञ्जाल मार्फत थुगु घटनां थः स्तब्ध जूगु धयादिल। थज्याःगु आततायी घटनाय् संलग्न अपराधीयात कानूनी कारबाहीया दायराय् हयाः त्वःतेगु सरकारया पाखें जिं प्रतिबद्धता प्वंके धकाः वय्कलं फेसबुक मार्फत धयादीगु खः। नेपाली कंग्रेसया वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेलं 14क्वःगु महाधिवेशनया ज्यातल मवतले केन्द्रीय कार्य समिति बैठकय् सहभागी जुइ फइ मखु धकाः प्रष्ट यानादीगु दु। शनिबाः थःगु हे निवास बोरातारय् नापलायेत थ्यंकः झाःम्ह पार्टी सभापति शेरबहादुर देउवा व उपसभापति विमलेन्द्र निधियात पौडेलं महाधिवेशनया ज्यातल बाहेकया मेगु विषय तफसिलय् दुगु धयादीगु खः। पौडेलं पार्टीया संगठनात्मक संरचना दय्काः न्यायपूर्ण ढंगं न्ह्याकेत नं सभापति देउवायात सुझाव बियादीगु दु। नेता पौडेलं सभापति देउवालिसें पार्टीयात छधी यानाः आःयागु चुनौती सामना यानाः न्ह्याःवनेगु सहमति जूगु धयादिल। यताबाट हाम्रो एउटा कमिटी छ र चाहिँ विमलेन्द्र निधिको नेतृत्वमा कमिटी छ। उहाँहरूले बसेर छलफल गरेर अनि त्यहाँबाट चाहिँ सबै कुरा मिलाएर चाहिँ नि अब चाहिँ नि यो सबभन्दा पहिले चाहिँ नि महाधिवेशनको एजेन्डा पहिलो शर्त हो। तर महाधिवेशनको एजेन्डालाई अगाडि राखेर अरू अरू पनि संगठनात्मक समस्याहरूलाई दुई थरी बसेर पारदर्शिताको, पारस्परिकताको आधारमा न्यायपूर्ण र चाहिँ नि पारदर्शी ढङ्गले सुल्झाएर जानुपर्छ भन्ने कुरा त्यही भयो। र मैले चाहिँ त्यही भनेँ, सभापतिजी हुनुहुन्छ, अहिले चाहिँ नि धेरै चाहिँ नि तपाईँले पनि चाहिँ नि हतार गरेर चाहिँ नि नजानुहोस्, एउटा संयमतापूर्वक र एउटा उदारतापूर्वक पार्टीलाई कसरी समेटेर लान सकिन्छ, त्यो सभापतिजीको जिम्मेवारीको पनि कुरा हो। र नेपाली काङ्ग्रेसलाई एकताबद्ध बनाएर लैजानमा नेपाली काङ्ग्रेसको सभापतिको पनि भूमिका हुन्छ, हाम्रो पनि त्यसमा चाहिँ नि सहयोग हुन्छ। तर पार्टीलाई एकताबद्ध बनाएर लाने, होइन, पार्टीलाई चाहिँ नि एकजुट बनाएर चाहिँ अहिलेको चुनौतीको सामना गर्न सक्ने बनाउनको लागि पार्टीभित्र के कस्ता चाहिँ नि समस्याहरूको समाधान र सुधार आवश्यक छ, त्यो चाहिँ कुरा यो कमिटीले छलफल गरोस्। देउवालिसें बोहरातार थ्यंम्ह कंग्रेस उपसभापति विमलेन्द्र निधिं ज्याधल दय्काः न्ह्याःवनेत सभापति सकारात्मक दुगु धयादीगु दु। पौडेल पुचलं ज्याधल दय्के माःगु माग तयाः केन्द्रीय समिति बैठक बहिष्कार याना वयाच्वंगु दु। तरुण दलको गठन गर्ने कुरामा अधिवेशन, म्याद थप्ने कुरामा मलाई सहयोग गर्नुहोस्। अब महाधिवेशनको कार्यतालिका नबनाउने भनेकै छैन। महाधिवेशनको कार्यतालिका भनेको अहिले राधेश्यामको अध्यक्षतामा रहेको निर्वाचन समितिले जुन अन्तरिम संरचनाको समायोजनको काम गर्दैछ, त्यो समायोजन काम सकिसके पश्चात गर्ने भनेर हाम्रो योभन्दा पहिलेको केन्द्रीय कार्य समितिले निर्णय गरेकै छ। त्यसपछि गएर यो सकिसकेपछि कार्यतालिका पनि हामी बनाउँला। फेरि कार्यतालिका बनाउनको लागि त अवधि थप्नुपर्छ, 1 वर्षको अवधि थपिसकेपछि कार्यतालिका बनाउने काम त निर्वाचन समितिको पनि हो, हामीले त अवधि थप्ने हो। त्यस कारणले यो महाधिवेशन नगर्ने र कार्यतालिका नबनाउने कहाँ भनेको छ र? त्यस कारणले यसमा भन्नु भएर उहाँले रामचन्दजीसँग आग्रह गर्नुभएको छ। कुरा राम्रै भएको छ। उहाँ रामचन्दजीले चाहिँ होइन, साथीहरूसँग कुरा गर्नुहोस्। अब मेरो के छ भने कार्यतालिका बनायो भनेदेखि त राम्रो हुन्छ। राष्ट्रिय सभाया अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिनां समृद्ध नेपाल, सुखी नेपालया नारा ताःलाकेत संसदयात मर्यादित तयेकाः संसदीय गतिविधियात न्ह्यःने यंके माःगु धयादीगु दु। 13 क्वःगु संघीय संसद सेवा दिवसया झ्वलय् संघीय संसद सचिवालयं शनिबाः येँय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् वय्कलं संसदया हरेक गतिविधि मर्यादित जुइमाःगु व थुकियात कयाः सांसदनिसें कर्मचारी तक गम्भीर जुइमाःगु बिचाः तयादीगु खः। वय्कलं ई छायेत जक मखुसें राज्यप्रतिया दायित्व थुइकाः ज्या यायेत सचिवालयया कर्मचारीयात निर्देशन बियादिल। थःयात वःगु भालायात न्हू ढंगं पूवंके माःगु वय्कःया धापू दु। जिम्मेवारी तलब खाने अनि खाडी मुलुकको आएर यहाँ नागरिकले जागिर खाएको हो र? हामी पढे लेखेका सचेत, प्रतिस्पर्धामा अरूलाई पराजित गरेर हामी आएका छौँ, त्यहाँ श्रेष्ठ हासिल गरेका छौँ। देशप्रति कर्तव्य अवश्य हुन्न। त्यो खालि नुनको सोझो भने जस्तै पैसामा गनेर मात्रै हुँदैन। त्यो मनदेखिबाट मेरो राष्ट्रलाई अब परिवर्तन गर्न यहाँ आएका छौँ। मेरो योगदान अहिले जरुरी छ। सिधा सिधा जब राष्ट्र अगाडि बढ्छ, तब हुँदै जान्छ भन्ने सोच्यौँ भने सबैले केही न केही योगदान दिन सक्छौँ। जहाँ जे जिम्मेवारीमा हामी आएका छौँ, त्यसलाई नयाँपनका चल्ते चलातेको हिसाबले होइन, जो जिम्मेवारी जान्छ। अथे प्रतिनिधि सभाया उपसभामुख शिवमाया तुम्बाहाम्फें संकुचित अवस्थाय् सचिवालयया कर्मचारीत च्वने मज्यूगु धयादीगु दु। वय्कलं जबरजस्ती रूपय् सुनानं कर्मचारीयात ज्या याकी मखु धासें ब्यूगु भाला पूवंकेत कर्मचारीत गम्भीर जुइमाःगु बिचाः तयादीगु खः। धेरै राम्रो भूमिका निर्वाह गर्नुपर्छ र यहाँले जुन महसुस गर्नुभएको छ, यो सेवा एउटा सानो, एउटा संकुचित अवस्थामा पो बस्ने हो कि भन्ने जुन खालको महसुस छ, यो चाहिँ पक्कै होइन। यति चाहिँ मैले भन्छु, किनभने यदि त्यस्तो भइदिएको भए तपाईँले यतिका सङ्ख्यामा तपाईँ राजी खुसीले आउनुहुन्थ्यो? तपाईँलाई जबरजस्ती त कसैले पनि यो सेवा आउनु भनेर ल्याएको त होइन जस्तो लाग्छ मलाई। यदि जबरजस्ती कसैले तपाईँहरूलाई यो सेवामा ल्याइदिएको भए अस्ति कानुनी कठघेरामा अदालतमा फैसला गरेर कहाँ थुन्थ्यो कि के गर्थ्यो? यति त विचार पुर्याएर बोल्नु पर्यो कर्मचारी साथीहरूले। ज्याझ्वलय् संघीय संसद सचिवालयया सर्वोत्कृष्ट कर्मचारी सिरपाः सूचना अधिकृत नं जुयादीम्ह उपसचिव दशरथ धमलायात लःल्हाःगु दु। सिरपाःया राशि 1 लख तका खः। 75 द्वः तकाया उत्कृष्ट कर्मचारी सिरपाः रेणुका सुवेदीयात लःल्हाःगु दु। संसद सेवा सिरपाः धाःसा संघीय संसद सचिवालयस ज्या यानाच्वंपिं निम्ह कर्मचारीपिं जंगबहादुर मगर व गम्भीरमान सिंहयात लःल्हाःगु दु। सिरपाः म्हतिं 50 द्वः तकाया खः। संसदया बृहत् सेवा पदक धाःसा संसद सचिवालयया महासचिव मनोहर प्रसाद भट्टराई लगायत 37 म्हेसित लःल्हाःगु दु। ज्याझ्वलय् संसद सेवा दिवसया लसताय् सञ्चालन याःगु थीथी क्रियाकलापय् त्याःपिन्त नं सिरपाः लःल्हाःगु खः। ऐतिहासिक नापं सांस्कृतिक रूपं महत्त्वपूर्णगु नेवाः बस्ती थेच्वय् नवदुर्गा द्यःया जात्रा शुक्रबार वा वःगुलिं प्रभावित जुयाः शनिबार जक जूगु दु। यःमुरी पुन्हिनिसें सुरु जुइगु थेच्वया स्थानीय जात्राया झ्वलय् शुक्रबार मू जात्रा कथं नवदुर्गा भवानी क्वय् लाछि च्वंगु दबुलिइ प्याखं हुइकाः न्ह्याइगु खः। तर शुक्रबार वा वःगु कारणं प्याखं हुइके मफुगु व द्यःथाय् यायेमाःगु दक्वं पुजापाठ याये मफुगु धासें शनिबार हाकनं जात्रा याःगु खःसा शुक्रबार याये धुंकूगु पुजापाठयात हाकनं शनिबार सुरुनिसें यानाः जात्रा याःगु खः। थथे जात्रा द्यूगु व लिछ्यायेमाःगु धाःसा थ्व न्हापांखुसी मखु। स्थानीय ज्येष्ठ नागरिकया धापू कथं वंगु 30 दँ 35 दँ न्ह्यः नं तसकं वा वःगु कारणं अबलय् नं थथे हे जात्रा छन्हु लिपा हंगु खः। यःमुरी पुन्हिया लसताय् जुइगु नवदुर्गा जात्रा थेच्वया स्थानीय नापं मौलिक जात्रा नं खः। थेच्वय् नवदुर्गा भवानी नाप बालकुमारी, ब्रह्मायणी व भैरवया नं जात्रा जुइगु खः। नवदुर्गा भवानीया जात्रा छन्हु लिपा यायेमाःगु कारणं शनिबाः जुइगु भैराद्यःया सिन्हः याः आइतबाःया निंतिं लिछ्याःगु दु। थ्वया न्ह्यः चाहिँ थकालिपिन्सं धयाअनुसारं चाहिँ नि अले 30-35 वर्ष ति दत। थ्व जात्रा नं थथे याना तुं न्हापा थें याना चाहिँ नि थ्व हे वा वया चाहिँ नि झीसं निकः यायेमाः, प्याखं हे निल्वाः धकाः धाःगु न्यनागु। थुगुसी नं थुबलय् थ्व 76 सालं थथे हे जुल। झी थ्व वा वल धकाः झी द्यःया नीति रूपं चाहिँ नि पुजा यायेमाः, पुजा जुइत झीसं आः थ्व छाय् धाःसा प्याखं नं चाहिँ नि हुइ ज्यामछि, ख्वाः नं प्याखं चाहिँ नि प्याः जूगुलिं चाहिँ नि हुइ चाहिँ नि मज्यूगुलिं चाहिँ नि रोके जू। आः वा वय्‌कलं ला झीसं हुइ मज्यू, तर न्हापा नं थथे पाल तयाः हुइकातःगु जूसा ला ज्यू जुइ, पाल तयातःगु नं मखु, झीसं याये ज्यू धकाः चाहिँ नि याःगु नं मखु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थ्व आः वा वय्‌कलं ला तसकं वा वःगुलिं चाहिँ नि रोके यायेमाःगु खः। थौंया कन्हय् यायेमाःगु कारण खः। आः थ्व नाप नापं झीसं ला थ्व जात्रा ला यक्व हे रोके जूगु दु। बर्माइनी बालकुमारी थछय् माःगु, थछय् फु मखुनि। झी थ्व बर्माइनी नं थछय् फु मखुनि। जात्रा आः मेगु झी पूवंगु नन्द पुजा यायेमाःगु व नं रोके जूगु दु। झीसं छन्हु लिपा ला मेगु नं लिपा लाः वनाच्वनी। यक्व दु जात्रा। मकवानपुरया पालुङय् जुयाच्वंगु इन्द्रायणी भगवती व कालभैरव जात्रा क्वचाःगु दु। स्थानीय द्यःला व नेवाः समुदायया ऐतिहासिक सम्बन्ध स्वानाच्वंगु किंवदन्ती दुगु थ्व जात्रा शनिबाः सुथय् क्वचाःगु खः। स्वदँय् छकः जुइगु उत्तरी मकवानपुरया थाहा नगरपालिकाया इन्द्रायणी चौरय् जात्रा जूगु खः। स्वम्ह द्यःतय्गु जात्रा स्वदँय् छकः याइगु परम्परा दु। जात्रा थिंलापुन्हि यःमरि पुन्हिनिसें सुरु जुयाः स्वन्हु तक न्ह्याःगु खः। मेलाया न्हापांगु दिं इन्द्रायणी चौरय् रथ क्वकाःगु खःसा निन्हुया दिं नं मू पुजा जूगु व स्वन्हुया दिं रथ ल्ह्वनेगु तान्त्रिक विधि नाप पुजा जूगु खः। जात्राया झ्वलय् शुक्रबार चान्हय् द्यःला पुजारीपिन्सं सी इनाब्यूगु खः। 300त्या दँ न्ह्यःनिसें थ्व ऐतिहासिक जात्रा सुरु जूगु अनुमान यानातःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। कातिप्याखंया संरक्षणया लागि 1 करोड तकाया ग्वाहालि यायेगु यल महानगरपालिकाया घोषणा। सागय् निगू स्वर्ण विजेता मण्डेकाजी श्रेष्ठयात मध्यपुर थिमि नगरपालिकापाखें हन। व सन् 2050 तक युरोपयात कार्बन उत्सर्जनया हिसाबं तटस्थ यायेगु ईयूया नेतातय्गु सहमति। सबै हिरा कहाँ मूल्यवान हुन्छ र? पर्फेक्ट कट, कलर, क्ल्यारिटी र इच्छा अनुसारको क्यारेटको हिरा पो हिरा त। विगत 21 वर्षदेखि हजुरहरूको सेवामा समर्पित विश्वस्तरीय हिराका गहनाहरूको लागि एकमात्र रोजाइ RB Diamond Jewellers, Pyukha New Road, 4233113, 4233114. Nepal मण्डल समाचारय् हाकनं लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। कार्तिक महिनाय् यलया लाय्कुलिइ हुइकीगु कातिप्याखंया समापन ज्याझ्वः शनिबाः छगू ज्याझ्वःया दथुइ तःजिक क्वचाःगु दु। कार्तिक महिनाय् यलया लाय्कुलिइ हुइकीगु कातिक प्याखंया समापन ज्याझ्वः शनिबाः छगू ज्याझ्वःया दथुइ तःजिक क्वचाःगु दु। कार्तिक नाग संरक्षण समितिया नायः किरण चित्रकारया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् मू पाहां कथं प्रतिनिधि सभा संसद कृष्णलाल महर्जन झाःगु खः। अथे हे पाहां कथं प्रदेश सभा संसद ज्ञानेन्द्र शाक्य, शोभा शाक्य, यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन, उपमेयर गीता सत्याल लिसें थीथी वडाया वडा अध्यक्ष लिसें प्रतिनिधिपिं उपस्थित जूगु खः। ज्याझ्वलय् नेपाल संवत् 761 दँ, विक्रम संवत् 1697 सालनिसें न्ह्याना वयाच्वंगु यलया ऐतिहासिक सांस्कृतिक प्याखं काति प्याखंयात कयाः थीथी समस्या पिब्वःगु दु धाःसा आर्थिक विवरण तक सार्वजनिक याःगु खः। ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं कार्तिक प्याखंयात ल्यंकातयेगु व म्वाकातयेगु निंतिं थःम्हं 2 लख तक बिया वयाच्वंगु खँ तयादिसें आः उगु ध्यबा नं मबीगु धकाः धयादीगु दु। मेयर महर्जनं कार्तिक नाच संरक्षण समितिं 10 गू करोड तकया अक्षय कोष दय्केगु आजु तयातःगु दु। आः वय्कलं उगु कोषया निंतिं ग्वाहालि कथं न्हूगु आर्थिक वर्षय् प्रक्रिया पूरा यानाः 1 गू करोड तक ध्यबा बीगु घोषणा तक याःगु खः। यल महानगरपालिकां थौंकन्हय् चाहिँ ग्वाहालि याना वयाच्वंगु दँय् 2 लाख दां का। दँय् 2 लाख दां ग्वाहालि याना वयाच्वंगु जुल। आः व दँय् 2 लाख दां चाहिँ ग्वाहालि जुइ मखुत का। अले थुसी चाहिँ जिं विशेष रूपं ध्यबा मगात धकाः धाःगु कारणं यानाः मेगु 2 लाख बी धकाः धयागु जुल। अले यो टिप्पणी उठे जुयाः फुक्कं ठीक जुइ धुंकल, तर सदर जक मजूनि का, व नं सदर जुइ का, हला। थुसी लागि मेगु थप 2 लाख दां वइ जुल। तर मेगु वर्षंनिसें थ्व कचामचा दां छुं नं वइ मखुत। अक्षय कोष स्थापना यायेगु लागि जिमिसं आर्थिक वर्ष 77-78 सालंनिसें प्रक्रिया पुरे जुइगु किसिमं यानाः चाहिँ यल महानगरपालिकां व 10 करोड दांया चाहिँ गु अक्षय कोष दय्के धकाः धाःगु खः। अके चाहिँ यल महानगरपालिकां चाहिँ 1 करोड दां तयेगु जुल। ज्याझ्वलय् कार्तिक प्याखंयात प्रचार प्रसार यानाः ग्वाहालि याःगु धासें नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू केन्द्र व यल कचायात हंगु खः। अथे हे कार्तिक प्याखंलय् आर्थिक लिसें भौतिक रूपं ग्वाहालि याःपिन्त नं हंगु दु। अमूर्त सम्पदाया संरक्षणया लागि छु यायेमाली धकाः जिमिसं यलया मंगलय् जूगु काति प्याखंया समापन ज्याझ्वलय् सहभागीपिन्त न्यनागु दु। थ्व अमूर्त सम्पदा धायेबलय् झी थन यलय्‌यागुपट्टि कार्तिक नाच जुल, झी मोहनीबलय्‌यागुपट्टि पायः जात्रात, अले मच्छिन्द्रनाथयागु जात्रा जुल, झी बुंद्यःयागु जात्रा, अले थ्व नेकू जात्रा, कृष्ण पुजा, थ्व थें दक्वं झी समेटे जू। तर थःथःयागुपट्टि जात्रा थःथः छगू छगू अलग अलग पुचःतय्‌सं चाहिँ नि थःगु फयां फछि चाहिँ नि थःपिन्सं ज्या याना वयाच्वंगु खः। आर्थिक अवस्था चाहिँ भचा कमजोर जूगु हिसाबं चाहिँ नि झी यलय्, देशय् च्वंगुपट्टि संघ संस्था, सरकारं आर्थिक ग्वाहालि चाहिँ नि बियाः चाहिँ नि थ्वयात चाहिँ नि टेवा बी फुसा ला तसकं बांलाइगु खः। जिगु हिसाबं चाहिँ नि थ्व मेन मुख्य खँ चाहिँ नि आर्थिक अवस्था हे बल्लाये माःगु। संरक्षण यात अले संस्कृति लिसे सम्बन्धितपिं अभियन्तातय्‌सं नं थःथःयागुपट्टि पाखें चाहिँ नि छु छु फु, थःपिन्सं चाहिँ गय् यानाः ज्या याये फु, व अनुसार चाहिँ नि सहयोग यायां वनाच्वन धाःसा थ्व लिपा थकं बांलाना वइथें च्वं। अमूर्त सम्पदा संरक्षण यायेगु निंतिं दकलय् न्हापां अमूर्त सम्पदालय् लगय् जुयाच्वंपिं गु मनूत खः, वय्‌कःपिन्त संरक्षण यायेमाल। अले जक अमूर्त सम्पदा संरक्षण व संवर्धन जुइ। जब तक उकी लगय् जुयाच्वंपिं कलाकार, वाद्यवादक सुं नं खः अमूर्त सम्पदाय् लगय् जुयाच्वंपिं, वय्‌कःपिन्त चाहिँ अमूर्त सम्पदा चाहिँ म्वाके माल, म्वाके माल धाये, अले छेँय् च्वंपिन्त चाहिँ व छुं नं वं ग्वाहालि याये मफुत धाःसा अले अमूर्त सम्पदा सु म्वाकी? व जूगु कारण दकलय् न्हापां म्वाके माःगु हे अमूर्त सम्पदालय् लगय् जुइपिं कलाकार, वाद्यवादक, वय्‌कःपिन्त म्वाके माल। जिगु व्यक्तिगत रूपं चाहिँ थ्व धाये धुन। जस्तै कि पुर्खां नं चाहिँ झीत चाहिँ थ्व जति पनि जात्रा पर्व संरक्षण यायेत चाहिँ जग्गा जमिनया व्यवस्था यानातःगु दु। व थें चाहिँ आः वयाच्वंपिं चाहिँ झी जनप्रतिनिधिपिं वय्‌कलं चाहिँ जग्गाया व्यवस्था यायेमाः सर। थुके चाहिँ जस्तै कि आः चाहिँ गुलियां चाहिँ चलन चाहिँ छु वइच्वंगु दु धाःसा चाहिँ अक्षय कोष स्थापना याये वइच्वंगु दु। जस्तै कि थ्व अक्षय कोष स्थापना याये धइगुपट्टि चाहिँ सम्पदा संरक्षण यायेगुपट्टि चाहिँ पूवंकेगु चाहिँ प्रक्रिया मखु का थ्व चाहिँ। अक्षय कोष स्थापना यायेगु मखु, थ्व सम्पदा, संस्कृति सम्पदा संरक्षण यायेगु खःसा चाहिँ न्हापा झी पुर्खां यानातःगु थें चाहिँ जग्गा जमिन यानाः चाहिँ व्यवस्थापन यायेमाः। अय् जुल ला चाहिँ थ्व चाहिँ सम्पदा चाहिँ लिपलक तक चाहिँ न्ह्याःवनी धइगु चाहिँ जिगु धापू दु। अमूर्त सम्पदा हे झीगु थ्व पहिचान, सम्पदा लागि महत्त्व लागि उजागर गुलि झीगु अमूर्त सम्पदा दु, उके चाहिँ छगू पर्यटकीय रूपं कायेमाल धकाः, पर्यटकीय टुरिज्मया लागि डेभलपमेन्ट मयासें चाहिँ झीगु अमूर्त सम्पदा विकास जुइ मखु। अमूर्त सम्पदा विकासया लागि टुरिज्म पोइन्ट अफ भ्यूं आन्तरिक र बाह्य, इन्टरनेसनल डोमेस्टिक निगू पर्यटकत लक्षित यानाः प्रमोसन यानाच्वनेमाः। गुलि झीगु अमूर्त सम्पदाया कार्यक्रम जुइ, प्रस्तुति जुइ, प्रचार प्रसार। निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल निर्माणय् लिबाःकुसा देय्‌या आर्थिक समृद्धि हे लिबाइगु सरोकारवालातय्‌सं न्ह्यथंगु दु। शनिबाः येँ बारा जिल्लाया निजगढय् प्रस्तावित अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया सम्बन्धय् फास्ट ट्र्याक एयरपोर्ट निर्माण मूल व्यवस्थापन तथा सरोकार समितिं थःगु बिचाः सार्वजनिक यायेत ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् सरोकारवालातय्‌सं तत्काल उगु विमानस्थलया निर्माणया ज्या न्ह्यःने यंकेमाःगु धाःगु दु। ज्याझ्वलय् नागरिक उड्डयन तथा प्राधिकरणया महानिर्देशक राजन पोखरेलं 25 दँ न्ह्यः हे निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल निर्माण यायेमाःगु आवश्यकता ताय्‌कूगु धयादिल। वय्‌कलं उगु विमानस्थलया निर्माण पीपीपी, पब्लिक प्राइभेट पार्टनरसिप मोडलय् दय्‌कीगु न्ह्यथनादीगु दु। पोखरेलं भूपरिवेष्ठित देय् विमानस्थलया माध्यमं फुक्क देय्‌लिसे स्वाइगु धयादिल। ज्याझ्वलय् पूर्वाधार विज्ञलिसें नागरिक उड्डयन प्राधिकरणया पूर्व महानिर्देशक वीरेन्द्र बहादुर देउजां नेपाःया आर्थिक समृद्धिया निंतिं निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल मेरुदण्ड साबित जुइगु धासें थुकिया निर्माण प्रक्रियायात अविलम्ब सुरु यायेमाःगु माग यानादीगु दु। ज्याझ्वलय् हवाई सुरक्षा निर्देशक विक्रमराज गौतमं नं निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल निर्माणय् सुनानं गनं नं पंगः थने मज्यूगु बिचाः तयाः थुकिया प्राविधिक पक्षय् सहलह याये फइगु धयादिल। सरोकार समितिया संयोजक रविराज डंगालं समितिपाखें बारा जिल्लाया निजगढय् प्रस्तावित अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया सम्बन्धय् बिचाः तयादीगु खः। हरेक वर्ष चारवटा, करिब चारवटा निजगढ विमानस्थलको क्षेत्र वन क्षेत्र बढेको देखिन्छ। यो फ्याक्ट हो है। अब यसभन्दा बढी म विवेचना गर्न चाहन्न। त्यसैले गर्दाखेरि अब यसमा हामी कन्सर्न छौँ। राज्यले के भनेको छ, एउटा ठुला आयोजनाको लागि, राष्ट्रिय गौरवका आयोजनाका लागि जुन एउटा कार्यविधि आएको छ 2076 सालमा, त्यसमा एउटा वृक्ष बराबर 10वटा वृक्ष रोप्ने, त्यसको चाहिँ रोप्ने व्यवस्था वन कार्यालयले गर्ने भनी पनि भनेको छ। हामी त्यसमा प्रतिबद्ध छौँ। हो, हाम्रो वातावरणका मित्रहरूले चाहिँ यसमा जोड दिनु पर्‍यो। अब रिपोर्ट बनाउँदाखेरि सानोतिनो डिस्क्रिपेन्सी यताउता हुनसक्छ। त्यो कट एन्ड पेस्ट त रिपोर्ट टाइपसेट गर्दाखेरि, रिपोर्ट बनाउँदाखेरि अलिअलि कन्सल्टेन्टहरूले यता सर्टेन कट एन्ड पेस्ट पनि हुन्छ, तर चाहिँ सब्सटेन्स गलत छ कि छैन, मेन सब्सटेन्स त प्रड्युस गरिसकेछ। यसमा चाहिँ नि सरकारले, के अरे, वन मन्त्रालयले वातावरण इआइए रिपोर्ट एप्रुभ पनि गरिसकेको छ। तर यसको मतलब यो होइन कि यसमा सुधार गर्ने गुन्जाइस छैन भनेर। वातावरणविदहरूको जुन जुन कन्सर्नहरू छ, त्यसलाई चाहिँ नि इआइए गरेर अनि त्यसलाई त्यसपछि हरेक प्रोजेक्ट बनाउँदाखेरि यो मान्छेहरूले नबुझेको कुरा के छ भनेदेखि प्रोजेक्टको डिटेल डिजाइन कहिले हुन्छ त? भनौँ न, पहिले प्री फिजिबिलिटी हुन्छ, पहिले फिजिबिलिटी हुन्छ, डिटेल डिजाइन हुन्छ। नेपाल राष्ट्र बैंकं सम्पत्ति शुद्धिकरण निवारणयात कडा यायेत न्हापांगुबुँया माघ 1 गतेनिसें वाणिज्य बैंकतय्त गोएएमएल प्रणाली वनेत निर्देशन ब्यूगु दु। एन्टी मनी लन्ड्रिङ सिस्टमया आधारय् दय्कातःगु गोएएमएलय् वनेत राष्ट्र बैंकं बैंकिङ कारोबारय् दयाच्वंगु आपाः थें प्रावधानय् कडा यायेत निर्देशन ब्यूगु खः। नेपाल राष्ट्र बैंकं न्हापांगु चरणय् वाणिज्य बैंकय् बैंकिङ कारोबार यायेबलय् धिबा तयेगु, लिकायेगु, कम्पनी व व्यक्तिया लागि छुं छुं न्हूगु व्यवस्था लागू यायेत्यंगु खः। गुकियात गोएएमएल प्रणाली धकाः राष्ट्र बैंकं धाःगु दु। थुथाय् सञ्चालनय् दुगु 27 गू वाणिज्य बैंकय् वित्तीय कारोबार यायेबलय् सर्वसाधारणं गोएएमएल अन्तर्गत राष्ट्र बैंकं निर्देशन जारी याःबलय्या नियमत पालना यायेमालीगु जूगु दु। छन्हु हे छम्ह मनूया खाताय् फरक फरक व्यक्ति वा थासं 10गू लख तकां मल्याक धिबा जम्मा यात वा लिकात धाःसा उकियात थप निगरानी अप्वय्कीगु जूगु दु। गोएएमएलयात अन्तर्राष्ट्रिय मापदण्डया सम्पत्ति शुद्धिकरण पनेगु सफ्टवेयर धकाः नं धाइ। आःतकया दुने फुक्क बैंकतय्सं थ्व सफ्टवेयर जडान याये धुंकूगु दु। नेपाल मण्डल समाचारय् आः खेलकुद समाचार। 13 क्वःगु दक्षिण एसियाली खेलकुद सागय् करातेय् निगू स्वर्ण त्याकादीम्ह ख्वप मध्यपुर थिमिया मन्दे काजी श्रेष्ठयात मध्यपुर थिमि नगरपालिकां 5,55,555 तका सिरपाः नाप हंगु दु। स्वर्ण पदक विजेता कासामि मन्दे काजीयात नगरपालिकां शनिबाः बाजं र्‍याली नाप नगरया थीथी थासय् चाःहिकाः हंगु खः। हने ज्याझ्वलय् कासामि श्रेष्ठं कडा मेहनत यानाः थःम्हं बांलाक कासामि दये फुगु धयादिल। नगरपालिकाया प्रमुख मदन सुन्दर श्रेष्ठं सागय् देय्‌यात न्हापांगु स्वर्ण पदक बीकूम्ह व निगू स्वर्ण त्याकाः मध्यपुर थिमि नगरपालिकाया जक मजुसे देय्‌या हे नां च्वन्ह्याकेत ताःलाःगु धयादिल। विभिन्न इग राख्दै, हरेस नखाँदै आज जुन 13 एसियन गेम्ससम्म आइपुग्दाखेरि नेपालको लागि नै पहिलो स्वर्ण सँगसँगै दोहोरो स्वर्ण ऐतिहासिक पदक मैले भित्राउन सफल भएँ। 13 क्वःगु दक्षिण एसियाली खेलकुद साग प्रतियोगिताय् सरकारं स्वां व स्वां मालय् 7 लख तका बराबरया खर्च याःगु दु। वंगु मंसिर 15 गतेनिसें 24 गते तक जूगु साग प्रतियोगिताया सजावट व क्यब दय्‌केत 60 लख तका बराबरया स्वां कारोबार जूगु फ्लोरिकल्चर एसोसिएसन अफ नेपालं धाःगु दु। एसोसिएसनया नायः कुमार कसजु श्रेष्ठया कथं कासामि व पदाधिकारीया लसकुस, सम्मान व विदाईलय् धाःसा 10 लख तका बराबरया स्वांया प्रयोग जूगु दु। साग प्रतियोगिताय् छ्यःगु फुक्क स्वां स्वदेशय् हे उत्पादन जूगु नं वय्‌कलं धयादीगु दु। नेपालय् लिपांगु इलय् स्वांया व्यवसाय बांलाना वनाच्वंगु दु। वंगु आर्थिक दँय् नेपालय् 2 अर्ब व 61 करोड तका बराबरया स्वांया कारोबार जूगु खः। तर अझ नं माग कथंया उत्पादन मजूगुलिं हरेक वर्ष भारतं 10 प्रतिशत स्वां आयात यायेमाःगु बाध्यता दु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। युरोपेली संघ EU नेतात दथुइ सन् 2050 तक युरोपयात कार्बन उत्सर्जनया हिसाबं तटस्थ यायेगु सहमति जूगु दु। युरोपेली परिषदया नायः चार्ल्स मिशेलं सामाजिक सञ्जाल ट्विटर पेज मार्फत सार्वजनिक सन्देश बिसें थथे सहमति जूगु धयादीगु खः। वय्‌कलं छुं नं मूल्यवान खँ अःपुक काये फइ मखु धासें, तर जिमिसं थ्व सहमति यानागु दु धकाः धयादीगु खः। EU यात सन् 2050 तकय् जलवायु परिवर्तनय् प्रमुख भूमिका म्हितीगु कार्बन उत्सर्जनय् तटस्थ दय्‌केगु सहमति जूगु धयादिल। तर EU या छगू दुजः देशं धाःसा आःयागु अवस्थाय् थ्व लक्ष्यय् प्रतिबद्धता प्वंके मफुगु धाःगु दु। नापं थ्व प्रसंगय् सहलहया लागि हाकनं सन् 2020 या जुनय् मुनेमाली धयादिल। युरोपेली आयोगं बुधबार युरोपियन ग्रीन डिल नां बियातःगु जलवायु परिवर्तन समस्या लिसें ल्वायेगु EU या मार्गचित्र सार्वजनिक याःगु खःसा थुकियात बिहिबाः सुरु जूगु EU नेतात दुथ्याःगु भेलाय् सहमतिया लागि पेश याःगु खः। सम्झौताय् सन् 2050 तकय् हरितगृह ग्यास उत्सर्जनयात पनेगु लक्ष्य तयातःगु दु। संयुक्त राष्ट्र संघया मानव अधिकार उच्च आयोगया ज्याकू UNHCR ं भारतय् छुं दिं न्ह्यः संशोधन याःगु नागरिकता विधेयक भेदभावपूर्ण जूगु धासें चिन्ता प्वंकूगु दु। UNHCR ं विज्ञप्ति पिकयाः अफगानिस्तान, बंगलादेश व पाकिस्तानपाखें भारत थ्यंपिं धार्मिक अल्पसंख्यकयात नागरिकता बीगु, तर इस्लाम धर्मावलम्बीया लागि थ्व सुविधा मदइगु कथं भारतय् संशोधन याःगु नागरिकता विधेयक भेदभावपूर्ण जूगु धासें चिन्ता प्वंकूगु खः। UNHCR ं अवस्था न्ह्याथे जूसां फुक्क प्रवासीया सम्मान, सुरक्षा व मानव अधिकारया अधिकार जूगु नं धाःगु दु। UNHCR या प्रवक्तां सर्वोच्च अदालतं न्हूगु कानूनया समीक्षा यानाः अन्तर्राष्ट्रिय मानव अधिकारया विषयलय् भारतया दायित्व पूरा यायेगु विश्वास व्यक्त याःगु धकाः अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। वंगु सोमबार विधेयक पारित जूसेंलि भारतय् थुकियात कयाः विरोध जुयाच्वंगु दु। भारतया आन्ध्र प्रदेश विधानसभां बलात्कारय् संलग्न जूगु प्रमाणित जूसा 21 न्हुया दुने फाँसीया सजाय बीगु विधेयक पारित याःगु दु। महिला विरुद्धया आपराधिक मामिलाय् कडा जूसें विधानसभां 21 न्हुया दुने फाँसी सजाय बीगु विधेयक पारित याःगु खः। पारित विधेयक कथं महिला सम्बन्धी घटनाय् प्रहरीं 7 न्हु दुने पूरा हे जाँच यायेमाः धाःसा 14 न्हुया दुने विशेष अदालतय् पेश यानाः 2 न्हुया दुने फुक्क प्रक्रिया पूरा यायेमाः। थःगु राज्यय् मिसा व मिसा मस्तय्गु सुरक्षाया लागि न्हूगु कानून हयेत्यनागु धकाः आन्ध्र प्रदेशया मुख्यमन्त्री जगनमोहन रेड्डीं धयादिल। जःलाखःला राज्य तेलंगानाय् बलात्कार लिपा हत्याया घटना जूसेंलि आन्ध्र प्रदेश सरकार बलात्कारया मामलाय् कडा जूगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। स्वास्थ्य सम्बन्धी नीति दय्केबलय् सरोकारवाला निकायलिसे सहलह यायेगु स्वास्थ्य मन्त्री भानुभक्त ढकालया प्रतिबद्धता। महिला हिंसा अन्त्य यानाः महिला अधिकार स्थापित यायेत सरकार प्रतिबद्ध जूगु मन्त्री पार्वत गुरुङया धापू। धनुषाय् बम वयाः स्वम्ह सित, अपराधीयात कारबाही यायेगु गृहमन्त्रीया प्रतिबद्धता। काति प्याखंया संरक्षणया लागि 1 करोड तकाया ग्वाहालि यायेगु यल महानगरपालिकाया घोषणा। सागय् निगू स्वर्ण विजेता मन्देकाजी श्रेष्ठयात मध्यपुर थिमि नगरपालिकापाखें हना। व सन् 2050 तक युरोपयात कार्बन उत्सर्जनया हिसाबं तटस्थ यायेगु ईयूया नेतातय्गु सहमति। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।